सुखदेव जी महाराज चवन था बुधाए परीक्षित हाँ तू छा तो बुधण चाहे चई प्रभु समय के अनुसार हाँ मुझे यो बुधायो कि कृष्ण भगवान पंहिंजे लीला जो संवरण किए कयो यानी भगवान लीला समेटी किए तड़ी सुखदेव महाराज चयो ध्यान रही बुधो भाई एक बार यदुवंशी बालक खेडन पिया धीरे धीरे वे अभिमानी थिया कि असां कृष्ण के वंश में आया असां जहिड़ो कोई कोने थोड़ो उन्हनि खे मद अची वियो नशो अची वियो अभिमान अची वियो एक ॾींहुं भेष बदिले सांब जेको आहे जामवती माता जो पुटु ॾाढो सुंदर हूंदो उनखे स्त्री बणाए करे ऐं कपिड़ा ॿधी करे साड़ी पाए करे दुर्वासा ऋषि आदि वेठा हुआ उन्हनि खे चवण लॻा भगवान ॿुधायो त हे हीअ वीचारी गर्भवती स्त्री आहे इन खे पुछण में शर्म थी अचे हीअ पुछण थी चाहे कि इनखे पुटु थींदो कि न्याणी थींदी संतन मना कयो अरे हलो ॿारो खेॾो वञी मस्ती न कयो संतन सां अच्छा ठीक सां तव्हांखे ॿुधाइण न ईंदो आहे ईअं चओ न पतो वतो कुझु पवंदो न आहे संत महात्मा ठही वेठा आहियो दुर्वासा महाराज वेठा अची हेॾेसि त मां तो ॿुधायां क्रोध अची वियो क्रोध में चयो दुर्वासा महाराज जनयष्यति वो मंदा मूसलम कुल नाशनम अरे हिन जे पेट में हिकिड़ो मूसल पैदा थींदे लोह जो ॾिसजां उन में सॼो तव्हांजो यदुकुल कृष्ण भॻवान कुझु खे छॾे सभु नाश थी वेंदा हाँ तो 12 वजी आ मथो गरम थियो थर थर कांपण लगा पेट ते हथ लगाई तो वाकई मूसल निकरी आयो सब समझी आ यदुवंशी तो हाँ इन सां असो नाश थियणो आ डुकंदा डुकंदा आया उग्रसेन महाराज वट पूरी गाल चई बुधायूं लेकिन उन्हें भी कृष्ण भगवान के न बुधायो छो जो या होनी हुई चवण लगो श्री कृष्ण भगवान ब्राह्मण भक्त आहिनि उन्हनि खे ॿुधाईंदो ॾाढो नाराज थींदो छा कयूं महाराज चई हिन खे चूरन ठाहे छॾियो बिल्कुलु पाउडर करे छॾियो ऐं फिटी करे छॾियो समुद्र में उई क्यों चूरो चूरो करे बिल्कुल और जी फेंकण लगा हेतरी डंठल बची वही टुकड़ो और समुद्र में फेंक्यूं तो जेको चूरो थियो वो वरी तरी करे कुछ समय में एकड़ी घास थी वही एरेका नाले जी घास जैमें गंढ न होंदी आहे उनके चइबो आहे एरेका नाले जी घास और जेको डंठल हुयो उहा एकड़ी मछली निकली वही मछली के मछुआरा पकड़िया उन मछीअ में डंठल कढी करे जरा नाले जे हिकिड़े शिकारीअ पंहिंजे तीर जी अगली जेकी नोक थींदी आहे न नोक तीर में लगल होंगी उहा ठाही चो हरे राम।